म्यूजिक बाय शंकर सिंह। कादोनी गाजुर माजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। हे देवर जी देखी ना कादोनी गाजुर माजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। तो हम देखें बिना ताम ते धर से भरी नत नितली भैंस दुही त सेंटाइडर लगाते दुही बिना दाबी लगाते धर से भरी मत नितनी थोथुन मत न तो उठा ले दाई जो भी धराई तभी लागे दादा हो सब पीटोन में धइले बा। अरे हटा Music Mumbai कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहू सरकार का निर्देश का पालन करो दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सोटे ना देता के हो के लगे सबके जहु आइले बा। इसी सिस्टम सबका मोबाइल में कइले बा सरकार चलाइले बा। इसी सिस्टम सबका मोबाइल में कइले बा सरकार चलाइले बा। आप सुन रहे हैं अरविंद और राजा मनीष गोपालगंज सैया पवन से मिलती मान करे मोरा इहे बनल बाटे रोड़ा ए देवर जी इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धाली हमरा भौजी। लास्ट पर हम लगाओ तो उड़ी बाबा कोविड-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ি থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে নিজেকে সাফ রাখুন এইখানে বিনা কাম के ना আসবো नहीं तो पुलिस धसबो थोथुन मत न तो उठा ले दाई। गुड्डू बाबू एही से लागे रख सरिया तो बज गइले बा। अमेठी काला गोपालगंज कोयल म्यूजिक मुंबई